शङ्करमध्यमा अस्मदाचार्यपर्यन्ता स्मर्या गुरुपरम्परा श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करल्लोकशङ्करम्। शङ्कराचार्यं केशवं वरायं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन् गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। गुरुशङ्कर परिज्ञानाश्रम शङ्कर सद्गुरु केशव वामन कृष्ण पाण्डुरङ्ग आनन्द परिज्ञान गुरु जात शंकर सद्गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। शान्ति शान्ति दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दन अंतरी पावसावे तुझा दास सद्गुरु रामदास गुरु राया सद्गुरु राया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ। श्रोतृगण हो नमस्कार। मागोत नाकल झाल्या आवाज ऐकना म्हणाली एक फंतच जात असता इट्स ऑल इन द गेम म्हळे तशी असं। आता मी आमगेल्या मना श्लोकाला वळया 159th अंत हो कोणते एक त्यांनी मूळ तत्वज्ञान सांगल्या जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची तया भोजनाची रुची प्राप्त कैची अहम भावजा मानसीचा विरेना तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना। जय जय रघुवीर समर्थ। परत असता समय कहती जेणे मक्षिका भक्षिली जा
जाता अशी हे जाता बक्कू जाल्वर जाता पोट्टा मोडून हेंच्या लागतात आणि कितले कितले खाल्ले पंचपक्वान असत जाल्यार नाख्ख भात हेंचे हेंचे म्हूण जाता पोट्टा भूक असता सगळें असता जाल्यार नाख्ख तेंचे हेंचे म्हूण जाता तशी आनी हे म्हणटा की मस्त हळें जेवण असं पंचपक्वानाची मेजवानी असत मेजवानी जाल्यार तशी एखाद्याक मस्त शास्त्र अवगत असत आणि आता संत ज्ञानेश्वर असले जुने पिक्चरांत पळोवचे मेळटा एक तो कोण विसोबा खेचर जालो नंतर चांगदेव 1400 वर्ष जगल खंय सगळी सिद्धी ताका प्राप्त झालेले तो अशी योगासना करून तागले प्राण वच्ची वेळ आयली की हांगा ह्या हातून अनहत नादांतून दवरतलो हांगा खंयचे ह्या ज्ञान हातून हान दवरतात प्राण प्राप्त आशिल्ले सगळं ज्ञान प्राप्त आशिल्ले त्यांनी ती सगळं जाण तागल इतकं उदो करच्या लागली की ताका दिसता ब्रह्मांडात ताजे शिवाय कोणें ना ही जी म्हाका हांव रे म्हळें हांव कोणकी आस ही जाणीवेची मक्षिका मूस कोणाल पट्टान गेल की कोणाल मनांत रिगलो तो थंय उद्भव जाता खात्तन वचना जाल्यार खावन जायना पडे थंयची मस्त जाल्ले ओ हो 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 हांव केलें इतली योगी हे ते अशी अशें जालें की ते पोटांत भरना ते दुसऱ्यांक दाखोवंक म्हूण दिसता आता खरें म्हळ्यार ज्ञानेश्वर माऊली संत रामदास समर्थ हे सगळे रामदास स्वामी सगळे जाण योगी आशिल्ले आणि ज्ञानी आशिल्ले भक्त आशिल्ले जाल्यार तांकां केन्नाय तांगेल भक्तीच प्रदर्शन करूंक म्हूण दिसना गरज पडेल तर त्यांनी जरूर प्रदर्शन केले प्रदर्शन म्हळ्यार केलें आपोआप ते घडले जाल्यार ताजी सुद्दां कितले विनयान विद्वान सर्वत्र शोभते म्हणटात जाल्यार विद्या विनयेन शोभते विद्वान सर्वत्र पूज्यते पूज्य सती जाल्यार विद्या विनयेन शोभते विनय ना जाल्यार तांकां म्हळ्यार आत्मज्ञान जायना कितलो व्हड नुकसान 1400 वर्ष जगल तो मनुष्य आणि ताका तरीके आत्मज्ञान जायनी कल्ल्याक जायनी तागली म्हाक हांव कोणकी आस हांव कसकी मेळयल्या म्हणे ह्या गच्चीर वचून बसतात गच्ची पडले मांडलेकर करूक त्या हिका मुक्ताई शान आशिल्ली ज्ञानेश्वर माऊली दिसकल की सणवार आशिल्लो मांडेकांक मिरची जाली ती म्हणाली हो आपण करता जाल्यार दादाची कशी तर ती राम आपण ते खापर घेवन येता खापर म्हळ्यार उलटे अशी मडक्याचे कुडको ते उज्यार दवरल की तांचेर ते भाजचे अशी तर ती वचुल्यार हे विसोबा हागल चाटी घाल बायल बरोबर अशी तिने दिलेच नाही हक्क जेन्ना कळ्ळें कान ते उड्डवून तांचेर नाचलो अक्षरशः तांची माती करून घाली ती रडता आयली
त्यावेळी मस्त त्रास देऊन झालेलं आपण भो मह म्हणून सांगून जणांकडच्या त्याला अपमान करेल धर्म मार्तंडाला सांगून आसपासून ह्यांचे देहांत प्रायश्चित दिलेले आहे तरी त्यांचे दय ना चेडवांची कले ना. आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणाली घेऊ नका हा तू तयार करे आणि योगाग्नीने असला सिद्धीच उपयोग बऱ्या खातीर करतात ते सहज उच्च तयार केलं अग्नी आणि पण नंतर उच्च येताल आणि फाटी तपिलवर तापली आणि तो अशी बसलो बिलकुलाने आणि ती सांगून फाटी मांडे भाजी हे मांडे भाजले भाजना पडे पळेल्या री त्यात खिडकीन थान पडेल दिसोबाने आखी खापर नसताना मांडे कशी करतात संन्यासाल परत मांडे कामचे कुवाळ लागला बॅम अशी हाकलेले त्याने आणि तकल गंमत करता ती पळून चाईल वेळारी त्या पळून ताका अशी हें जालें तागल सगळेने तो भितर ती जेवणा बसली पळय तो अक्षरशः लोळात घालून गाडवावर ते जिब्बेने ज्ञानेश्वर माऊली उष्टे खामच्या लागले अशी जिब्बेन चाटून देवा म्हाका हांव शरण आयला म्हाका प्रायश्चित दिया ती म्हाका प्रायश्चित दिया ती म्हाका माफ करा ती आणि कड्डेरी तांत थांबूच ताका आत्मज्ञान जालें आणि तो इतलं आत्मज्ञान म्हळ्यार माऊलीन केन्नाय म्हणली इतलं म्हाका त्रास दिलेलो मग आता कल्ले आयल मला गी म्हणली विद्या विनयेन शोभते तरी तांनी उलट म्हणलें विसोबा तुका इतले वर्स आयुश्याची फुकट गेली पण आत्ता तशी फुकट घालू नका ताका आत्मज्ञान करून दिलें आणि सांगलें अगदी म्हणतार जालेलो ते औंड्या नागनाका थंय वचून न्हिदे आणि कोण योग्य मनुष्य तुला येत की ताका आत्मज्ञान करून दिलो आणि तो मनुष्य तो सद्गुरू जालो कोणा गेलो नामदेव महाराजांगलो म्हळ्यार विसोबा खेचर नामदेव महाराजांगलो तो सद्गुरू ईश्वर दिसचा लागलो हे कशें जालें तरी मक्षिका आणि कंप्लीट शरण हे कसले बरेले म्हणून दिसले कड्डेरी ताचो अर्थ सांगच्याक 14 वर्सांचे मुक्ताईन ते काम केलें ताका सांगचे अर्थ सांगचे म्हळ्यार कहले गर्भीत अर्थ असता गूढ अर्थ असता ताका कसलें कळनाशिल्लें ते ज्ञान म्हणून घेतले तर ते इतलें क्लीन स्लेट जाता सगळें वखून घालताले अवसूल मुखारी तावळी चांगदेवाक लोरी म्हणून तिने निदायल खंय सांभळले आणि सांगले आपण शरण आयला आणि म्हाका ह्या देह दवरची ना जाल्यार म्हाका जाय आशिल्लें तुमगेल हाज्या म्हाका मेळ्ळें आतां म्हाका हांतान मुक्त करा ती अशी नमुन्याचे जेन्ना जाता अहम भाव ज्या मानसीचा विरेन तया ज्ञान हे अन्न पोटी जिवेन ज्ञान भोजन असतं पळय पक्वान नसता ती भोबर कस ज्ञान असता शास्त्रांत तू जरूर वाचका जरूर स्टडी करका भगवद्गीता म्हाका हें पाठ आस म्हाका तें पाठ आस जाल्यार तुम्ही दुसऱ्यांक तुच्छ मानता ती अरे प्रत्येकान देव पळोवंक हें बरयल्या सगळ्यांत बरयल्या भगवद्गीतेन बरयल्या प्रत्येकाचे बेस्ट जे आसा तांकां हांव आस आणि प्रत्येक सन्न हांती हांव तुमगेले शरिरान बसून तुमगेले पचाम्यन्नम चतुर्विधम म्हणून बरयल्या गीतेन सांगल्या हे सगळें आसतना
हाव करता कसल्या क तरी समर्थ म्हणतात ही ना बा तशी कोर नका ती ज्ञानानं कितले पतन गेले तरी अहंकार निश्चय झाले शिवाय जडून वचले शिवाय त्या ज्ञान पचनी पडणं पचनान पडणं आणि तांका अहम बचूल शिवाय अहमाक अहंकाराक त्या परब्रह्मांतून नो ऍडमिशन त्या खातीर त्या संतांक विचारले रे तुका आत्मज्ञान चालल्या वे म्हणून विचारले ते म्हणतात ना म्हाका आत्मज्ञान जायनी आणि म्हाका आत्मज्ञान केन्ना जावंच ना कळल्याक म्हाका हे विभक्ती प्रत्यय असं मी म्हळ्यार हांव जाणीव म्हाका अशी जाल्या म्हाका तशी जाल्या म्हाका हें येता तें जो पर्यंत असं तोपर्यंत तांकां कसलें मेळना तर त्यांनी ती कोर नाका ती अहंकार कोर नाका ती म्हणटांनी सांगली अहंकार कशे असता जीव दशेंतून एक अहंकार असता पण जीव अहम म्हणटा हांव जीव आणि देहोहम देहभाव हांव म्हळ्यार फक्त देहाची आनी हांव कितलो गोमटो सुरे खट्ट हांव फिल्म स्टार हें तें फक्त देहात चोचले करचे आनी कल्ले ना पण कितले चोचले केले तरी म्हणतार पण जायना पडे ते काठी टेकी धापा टाकी तेनी बसते गोष्टी सांगितले तशी मागशीच गोष्टी सांगतात ते म्हणतार पण येऊन आमच्या मुखार येऊन चढकता तावळकल करतली आणि देहोहम हो एक जीव दशेंतलो अहंकार जीवोहम जीव म्हणता जीव हांव असो पण शिव जायनी तर तोपर्यंत नंतर शिवोहम त्यामुळे तो भयंकर होड अहंकार तो सुद्धाय मारक हांव शिवरूपाचे असो बाकीच पुढे अहंकार कशी वता ती पण अध्यात्मांतून जो अहंकार असो म्हाका मस्त कळटा म्हणले हो सटकन वचना ताका सद्गुरूंकच शरण वचता आणि सद्गुरू पहिले पाटी क्लीन करतात पुसून काढतात पुरे तुका कल्ले या ना हे पुसून काढतात आणि कडे नवीन नुसते एक ओम बरेल्यार पुरं ताका सगळें ज्ञान मेळटा ओंकार तागल कान्नांत उलयल्या पुरं किंवा तत्वम असी तें तुमचें स जाल्यार ताजो अहंकार कोर नाका अहंकारान कल जाता आमी आमगेलेंच आत्मतत्व आमी दाखोवन दवरता ती ताका वयर येवच्या दिनात आमी तशें जावं नये म्हण खातीर तेका सांगता ती विवेक वस्तू कडेन मोडी देह बुद्धी तेथून पाडी विवेक जाता मनुष्याक ताका दिसता म्हाका आत्मज्ञान जावंक कोण मस्त शिकता मस्त हें करता आणि कितकी जाणांक तरी अरे वा देवा तू माझा कैवारी याचा झाला अहंकारक याला कारण ही तूच की तू ठेवले अंतर देवा असे नको करू अरे दुरी ही साहेना मला सामावून घे रे मी तुझीच आहे म्हणून जर शरण वचुली तरी कल्पनी जाता विवेक वस्तूची वस्तू म्हळ्यार परब्रह्म ही एकच वस्तू करेच ते शिका ताजो अनुभव येवंका तांकां आपण एक जावंका म्हणून ते मन ताणता थंय जाल्यार वतना देह बुद्धी आड येता मगल चेडवा मगल म्हणून मगल घर मगल दार मगल पैसो अडको प्रॉपर्टी सगळें हांव कितले श्रीमंतापेक्षा हांव कितले विद्वान ताजे होड म्हळ्यार शिव दशेंतलो शिवो अहम शिव हांवांची शिव म्हळ्यार हो जो आसता तो जो म्हण दाखयता तो शिव जालेलो आसना आणि जो खरे जालेलो असता शिव जाल्लो असता तो केन्नाय म्हणना की हांवांची देव असं म्हणना तो बरें म्हणटलो लोकांक कळता येता पळोवन ताका वागणें पळोवन कळटा तरी अहंता लावून निवडी वेगळेपण देहबुद्धीच्यान एकटा त्यामुळे हो ओढीन वत असताना देहबुद्धी खंय की येवन चिकटली ताका अहंता की देहबुद्धी ताका अहंत लायता आणि ताका अशी हें करतात न्ही खूब कशें आसता कले जर काडचेच आमकां हात पावना आमी एक बड्डेक आमकां चांपो काडचो खिडकींतल्यान आमी पळयतात अशें करून ते एक बड्डीशी आसा ताका एक हुक्क लावचें अशी करून काडून पळोवचें आनी ताणलेंचें तशी ती अहंता हे इतली समज विवेकान मुखार वतल मनुष्याक देहबुद्धीची प्रगट जाली तीच एक बड्डी त्यांचे हुक्क ती अहंताची ताका हुक्क हे अहंत ताका हांव ओळखीची म्हणून आयली की ताका मागशी ताणटा
चुक दिना मुखारी आम्ही ताक पाप तागल आयुष्य फुकट होत नाही. विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्यजावी श्रवणे. देहबुद्धी कशी होता की देहाची काळजी घेऊन का काळजी करची ना देहाची काळजी घेऊन का कल्या म्हणारी त्यांचे माध्यम समका आत्मज्ञान मिळवूच खातीर तर खंयचे माध्यमाची काळजी घेऊच नाकोय. आम्ही प्रवासा बाहेर सरली कशी आम्ही मनान बाहेर सरल्या आनंद यात्रेक त्यामुळे मनाची काळजी घेऊ का मनाची कशी हे जाता मग हा जाल्यार मन म्हळ्यारच हांव नाही बुद्धी म्हळ्यार हांव नाही हा देह म्हळ्यार हांव नाही. देह आमकां वापरच्या दिला मन बुद्धी आमकां बक्षीस म्हणून दिल्या हा आणि इतकं सगळं मेंदू दिला कॉम्प्युटर कॉम्प्युटर चलोवच्या हे मन दिल्या बुद्धी दिल्या निर्णय घेवच्या सगळं कोण हा त्यांनी कस जाता हे कसले उपयोग ना जाल्यार ताची काळजी घेऊ का माध्यम असं माध्यम म्हळ्यार हांव नाही मगल गाडी म्हळ्यार हांव नाही प्रवासा वतना गाडी म्हळ्यार हांव नाही जाल्यार त्या गाडी सर्व्हिसिंग करची अत्यंत आवश्यक असत. तर त्या गाडीन बसून मग प्रवास करचो मुखार वचचो हे समजून घेतल्यार बुधवार मनुष्य करता देहबुद्धी त्यजावी श्रवणे. देह हे असार असत म्हळ्यार ताका उत्पत्ती असत ताका उत्पत्ती आशिल्ल्याक लय असत सतत बदल जात असता. इतले दिवस म्हाका कितले व्यायाम करता की आत्मा बदली जात हा एकेकाळी पण की समुद्र तर नाही खंय जाल्यार आत्ता म्हातारपणान ताका करूं सांगलें तितलें स्विमींग जायना. वी हॅव टू एक्सेप्ट इट वी हॅव टू एक्सेप्ट. कारण देहा काळजी कितली घेतली तरी वाहन हे लड्डू जावन चेंज असत म्हणजे आमी वी हॅव टू एक्सेप्ट इट त्याने ती हे सगळे असार केल्ले असत तर ताच जो त्या मधल्या कार असत म्हणून ताच अभिमान गर्व करची बदला कार हे वापरच्या दिल्या ना सम काळजी घेवची. एक जर वायट जाल्यार दुसरें घेवचें जाता जाल्यार आमगेल हो देहच न्ही देहान जे मन असत ते परत ताजे पोटीन गेले म्हणून एक्सचेंज करूं जायना. मन त्यांची देह तोच तोच वापरका लागता त्यामुळे ताजी काळजी घेवची जाल्यार खंय अहंकार येवच्या दिवची ना. देह बुद्धी टाळका हांव म्हळ्यार देहच न्हय हांव फक्त देह न्हय मगल देह मगल अशी हांव जायना हांव आनी मगल हो विंगड मगल नाक मगल कान मगल दोळे मगल जीभ सगळे मगल आहे मगल हात पाय सगळे मगल मन मगल बुद्धी जे काय असते जरा मगल हे म्हणलेले हांव जायना. त्या बुद्धवंत मनुष्याने कळ खाते आणि त्यांनी ही देहबुद्धी टाळका श्रवणाने त्या सद्गुरू मला शरण वचुलेली परत परत त्यांची सांगतात बाळा देहबुद्धी आण नका आणि सत्य ब्रह्मी साचारपणे मिळवून जावे. देहबुद्धी केन्ना वत की सहज तो देहबुद्धी गळ पडता सत्संगातून देहबुद्धी गळ पडता त्यावेळी सत्य ब्रह्मी साचारपणे मिळवून जावे. जय जय वीर समर्थ म्हणून समर्थ म्हणतात की जेणे मक्षिका भक्षी जाणवेची तया भोजनाची रुची प्राप्त कैची अहम भाव जा मानसीचा विरेना तया ज्ञान हे अन्न कोटी चिरेना. जय जय रघुवीर समर्थ. तरी आता मी ह्याची हाजेरी अंग असले महाभाग पृथ्वी मस्तितले मस्त म्हळ्यार बुद्धवंत लोक तांकां शंक जास्त कितले बुद्धवंत की तितली शंक जास्त बुद्धवंतां घरची म्हण आशिल्ले कोण ती तांगेले घर सगळीं जाणां बुद्धवंत तशी तांकां म्हणटाली बुद्धवंतां घरची तशी आमगेले हांगा मस्त जाण बुद्धवंतां घरच्यान पावतना मस्त आसत जाल्यार बुद्धवंतपण खंय काडचे खंय काडची ना. बुद्धवंतपणाक विनय असता हाजी मागशी तरी मात्र एक ग्लास कांडी केन्ना जाता ताका मागशी पार लायता तशी पार लायल्यार मात्र त्या परब्रह्माचे आमगेल भितर आत्मस न्ही त्या आत्माचे सम प्रतिबिंब त्या कांडेन पडटा त्या वेळी आमकां बरें जाता. तशी आतां तांणी हांगा सतत ह्या तरी हो 8वो दशक जो आसा न्ही तो हाजो देवदर्शन हे ते आयले सूक्ष्म शंका आशंका निरूपण तर त्या म्हणतात ती अद्वैत तत्वज्ञान मान्य जावच्याक तर्कदृष्ट्या जी मुख्य अडचण येतले
त्याच सविस्तर खुलासो समर्थांनी ह्या समासान मांडला. प्रश्न कल्लस ह्या सर्वांगीणपणे आकलन जाल्ले तरीची ताजी उत्तर समपन्न ध्यानात येता. प्रश्न कल्लस तुमगेलो प्रश्न विचारतल्याक श्रोत्यागल प्रश्न कळका त्यावेळ मात्र उत्तर दिवच्या शकता नाल्या दिवच्या शक्य ना. बरोबर. तरी आता प्रश्नाच मूळ स्वरूप कल्ले तर परमार्थान तू केवळ परमात्मा दोन प्रकारची एक परब्रह्म ईश्वर निर्गुण निराकार वर संचले संचले म्हणाली गोन पड्या आणि दुष्कले की चंचल अशी दृश्य सृष्टी ती कोण निर्माण ह्या सगळे प्रश्न मस्त ज्ञान असताना सांगेल मना नक्कीच येतात. कळलं जाता की खंची खरे खंची पट्टी कळका जाल्यारी आमगेल न जर पैसे साफ दम त्यामुळे ती त्या काली पहिली हांवें हांची कोणाल उदाहरण दिलेले आवसू गेले आई जबाबदारी केली ह्या कळच्या त्याच एक हावस तांकां जोपर्यंत ती गोड गोड जाता तशी साधक जेन्ना प्रगल्भ जायत वता त्या वर ताका सुमार इतलें कळच्या लागता. शिष्य परिपक्व जाणका लागता तरी मात्र ताका महावाक्याचो उपदेश केल्यारी संपूर्ण विश्वास दवरच्या जाता गुरुचेरी आणि आत्मज्ञानाच प्रत्यय येता. नाल्यार शंका आता ह्या समासांतांनी कलकल शंक श्रोत्यांनी विचारल्यात की विंगड ते फाट पडले ती अक्षरशः. तरी त्या शंका आम्ही पळोवया पास्ट पळोवया इथे म्हणजे शंका आणि उत्तर त्या शंकांकले एंड ना केन्ना एंड जातलो. मुख्याने गुळ खादला गोडीने सांगायला तागल तोंडांत गोड केन पडतले त्यावर ताका कळता कल्ल्याण. तशी आत्मज्ञानात जेन्ना प्रत्यय येतलो त्या वेळा ते शिष्याक कळतले आता खंयचे खरे खंयचे पट्टी. आता त्यांनी दिल्या की हे परब्रह्म म्हणतात हे आसून नाशिल्ली असं कले म्हणे आमकां केन्ना ते दिसना पंच ज्ञानेंद्रियांनी पंचकर्मेंद्रियांनी खंयच्याने ते फील जायना आमकां कसलेंय कळना वय की नाही. जाल्यार ज्ञानी पुरुषागल अनुभव सर्वस्वी विंगड असता. आता हांगा न जर म्हळ्यार कशी एक अज्ञानी लोक असतात आणि एक सज्ञानी म्हणून घेतले जाल्यार जेणे गिळली नक्षिका जाणीवेची असले लोक असतात. म्हळ्यार पडत मूर्ख म्हणतात नाही तसले समर्थांनी पडत मूर्ख म्हळ्यार तांकां सगळे गोष्ट असता जल तर की दोळ उघडचे असना ती जागी जावचे असना कबूल करनात मग सगळे गोष्ट असं ह्या जाणीवेचेरी कशीपणे वागता राखतात तसले एक. आणि खरेच आत्मज्ञान झाले नजर जी बदलल्या स्वच्छ नजर झाल्या शरण गेला तो सद्गुरू आणि विश्वास कंप्लीट विश्वास तर सद्गुरून सांगल्या कशी आहे करता त्याप्रमाणे त्यांनी साधन केली तर त्यात साक्षात अनुभव आयला. त्यावेळेस त्याला कळलंय की हे जे माया म्हणतात ते सगळं दृश्य विश्व आहे सगळं मायेंत येतात आणि माय ही मिथ्या म्हळ्यार ती खरे म्हळ्यार नाची तरी मागीर दिसत कल्याक मागीर ती कोण केली ह्यो सगळं शंका हांगा सगळी त्यो आमी वाचच्यात म्हळ्यार बराबर वाचच्या मुखार वचका आमकां आणि तू शिरकून पडच ना ह्या शंकेंत. गेल समासा शेवटी श्रोत्यांनी शंक काढलेली ताजी उत्तर दिता ती की सोपे सम वाचता सूक्ष्म आशंका निरूपण सूक्ष्म आणि तू सूक्ष्म शंकेत श्रीराम मागा श्रोती आक्षेपिले ते पाहिजे निरोपिले निरावेली कैसे झाले चराचर. तुम्ही म्हणता ती पहिले छान सांगले की खरो देव तुम्ही ओळखा खरे देवाक अवयव नाती ताका हे ना
कले तो निरावय असं निरंजन असं आणि सगळ्या दृष्टीने म्हळ्यार तो निराकार असं निर्गुण असं हे सगळे तका निर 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 लागता म्हणजे नाम आम्ही आस कले जे आस ते सतत आस म्हळ्यार अस्तित्व अस्ति भाती ते खंयची जाणयता जाल्यार आमकां कल दिसता त्या दृश्या सांजे वेळारी रंग हाजे उधळले ते हाजे खंयचे मस्त रंग सूर्य की सकाळी फालफाल्यार म्हाका दिसता सगळं रंग रंग ताजो पोट म्हणटा हो म्हणटा की हे पळयना पळय आमकां दिसता हें की खरें न्हू जाल्यार हें खरें खंयच्यान आयलें हो विचार येना हय की न्ही ताजे मागशे जे आसा ते चैत्र थेंब त्या जला थेंब त्या जला थेंबान केन्ना सूर्य किरण पडतात की ते किरण एक एक किरण ब्रेक जाल्यार अशी 7 रंग पसरतात सप्तरंगी ही किमया की हो इंद्रधनु किती जन्मा येते नायगारा फॉल्स पळयल्यार पळोवंक असंख्य इंद्रधनुष्य ती खंयच्यान येतात धुक्यात जगत्या जलबिंदूशी रविकिरणांचे झाले लीलन सप्तरंगी ही किमया की हो इंद्रधनु किती जन्मा येते तसं ते इंद्रधनुष्य येतात आणि रंग तरी अंग कल सांगल्यान ते दिसता आमकां ते जाणयता तांची बामटाय कळटा जाल्यार तांचे मागशी जे परब्रह्म तांतून गुण तांतून ते चेतना तांतून हे ती माया तांतून भायर पडली ती त्या परब्रह्मात सगळे गुण ती जाणतात त्या तिघट ती मूळ मायेतून जशी वटवृक्षाचे बियेंतून सगळे वृक्ष भरलेले असतात तशी मूळ मायेच्या सगळे रंग सगळं जादू सगळं विश्व तयार करू शक्ती पुरा ती जातात आता शंक येवची बरोबर आहे सामान्य मनुष्याक शंक येवची बरोबर आहे कल्पल शंक आयलं हे आता पळया मागाशोती आक्षेपिले ते पाहिजे निरोपिले निरावेणी कैसे झाले चराचर श्रीराम याचे ऐसे प्रतिवचन ब्रह्म देका सनातन तेथे माया मिथ्या भान विवर्त रूप भासे आता विवर्त रूप म्हणून कळले की दृष्टीच भ्रम झाले आमका दृष्टीचं म्हणा त्यावेळी काळ असं काळ कांतेचं राज्य पडला दोरखंड म्हणतात त्याला मराठीत पण दोरखंडाशी आपलं तिकडं जाऊन पडलं तर काळ कांता कसं दिसतं येऊन काय ना डेरी कॉन्ट्रीब्युशन चटकन लाईट लागली की ती खाली डोळे समोर कळतात भय ताबडतोब होता तशी त्या दृष्टीच भ्रम जाऊन दोन्हीच्या सापास भासलं की त्याचा विवर्त अशी म्हणतात तसे माया मिथ्या भान विवर्त रूप भासते विवर्त आदि एक परब्रह्म नित्य मुक्त अक्रिय परम तेथे अव्याकृत सूक्ष्म झाली मूळ माया श्रीराम आद्यम एकम परब्रह्म नित्य मुक्तम अविक्रियम तस्य माया समावेशो जीवम अव्याकृतात्मकम अर्थ श्लोकात म्हणाली मुळात सर्वात पहिले एकच परब्रह्म असतात त्या नित्यमुक्त ताज्यान खंयचोय बदल केन्नाय जायना जाल्यार तांतून अत्यंत सूक्ष्म अशी माया उत्पन्न जाता त्या मायेंतून बीज रूपाने एक जीव वास करतो बीजात कशी पुऱ्या झाडाच बीज असतं नाही तशी त्यामुळे हा शोध शंक काढता परब्रह्म जर निराकार आणि निर्विकार असो तांतू हे मायेच खटाटो उत्पन्नच कश झालं बरोबर असता ग शंक बरोबर असं आता आशंका ह्या श्लोकाचे एक ब्रह्म निराकार मुक्त अक्रिये निर्विकार तेथे माया बोडंबर कोठून आली बोडंबर म्हणजे जादू ही मायेची जादू निर्गुण निराकार परब्रह्मांत कशी आली ब्रह्म अखंड निर्गुण तेथे इच्छा धरी कोण ब्रह्माला इच्छेप्रमाणे आली परब्रह्माला इच्छा झाली की एकोहम बहुश्याम इच्छा झाली आणि त्याने मूळ मायेक बाहेर काढले असं म्हणतात
तरी हो स्रोत म्हणता त्यांचा ब्रह्म अखंड निर्गुण असल्याने तर इच्छुक तर कोण असत निर्गुणी सगुणे विण इच्छा नाही स्थिर मुळी असेच ना सगुण म्हणून नामे निर्गुण ताक गुण नाती म्हणूनच ताक निर्गुण म्हणतात नव्हे त्यामुळे हे सगुण कोण त्या परब्रह्मात काय लेखन सांगू ही श्रोत्यांगल आशंका कळका म्हणे ते फिटच्या निशंक होईरे मना प्रचंड पाठीशी त्या विश्वासाने मी अंगल एक शंख पेडून देऊ का ती गुणाची गुणा आले ऐसे वादले लागो बोले ब्रह्माची शब्द सांगतात की ब्रह्म हे निर्गुण सम आणि आता सांगतात की निर्गुणच गुण आले मग ते कल खुर्चे कल उपयोग हे मूर्ख पण दिले अशी श्रोत म्हणतात म्हणती निरादेव तो देव त्याची पुढे जीव काय जाणती एक म्हणती तो परमात्मा कोण जाणे त्याचा महिमा प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे जीव कल करामत कल उगाच महिमा सांगती शास्त्रार्थ अवघा लोपिती बळेची निर्गुणा असं म्हणती करुणी अकर्ता कोण सुद्धा येत निर्गुण परब्रह्म कोण सुद्धा अकर्ता भोगुने अभोगता अशी त्या सगळ्यांना म्हणतात ज्याला मुळी नाही कर्तव्यता कोण करून अकर्ता करता अकर्ता हे वार्ता समूळ मिथ्या परब्रह्म कसले की नाही कर ना ते अशील तशी असं त्यामुळे ती ब्रह्माक विश्वरचनेच करते पण त्यांच्या जाय ना कोण केल पण हे शेवटी आयल मूळ प्रश्न कोण केलाय जे ठाईचे निर्गुण तेथे कैचे करते पण तरी हे इच्छा धरी कोण सृष्टी रचाव्याची इच्छा परमेश्वराची ऐसी युक्ती बहुतेकांची परी त्या निर्गुणास इच्छा कैसी हे कळेन निर्गुणाक इच्छा कशी झाली परमेश्वराला इच्छा म्हणतात झाली कशी परमेश्वराला इच्छा निर्गुणाक इच्छा पैसा नाही गुणच ना तरी हे इतुके कोणे केले किंवा ते आपणच झाले देवे विण उभारले कोणे परी श्रीराम देवाण कले करणी ते अशी आपण जाऊन उत्पन्न झालंय अशी म्हणल्यारी कला परब्रह्म काही कले करणार कशी उत्पन्न झाले आपोआप उत्पन्न झाले देवे विण झाले सर्व मग देवाचं काही साठावं तेथे देवाचा अभाव दिसून आला देवाला महत्व गेलं तरी आणि देवांमध्ये पण असं सुद्धा आपोआप इथलं होळी सृष्टी निर्माण जातात खंड ब्रह्मांड निर्माण जात झालेली इथले गॅलेक्सीज इथले हे विश्व निर्माण झालेली मग देवाला हड पण कल भरले देव थईच असं बशी लोक असते ध्यानात बसला तर उठायनाची तरी कशी झाले हे देव म्हणून सृष्टी करता तरी येऊ पाहे सगुणता निर्गुणपणाची वार्ता देवाची बुडाली मग देव निर्गुण असेले हे त्याचे क्रॉस कल्या म्हणाली देव जर सृष्टी करत अस तरी तो सगुण जाता त्यांनी केलंय मग देव ठाईचा निर्गुण तरी सृष्टी करता कोण करतेपणाचे सगुण नाशिवंत येथे पडिले विचार कैसे झाले सचराचर माया म्हणून स्वतंत्र तरी हेही विपरीत दिसे माया कोणी नाही केली हे आपणची विस्तारली ऐसे बोलता बुडाली देवाची वार्ता अथांगा एक गंमत इतकं सगळं त्यांनी शंक घेतले त्याच्याकडनं एकच उत्तर असो थोड्या गोष्टी असं नाही मृगजळ त्या खरे असलं मृगजळ ना तरी ते आमक कल्ल्या दिसत त्या मृगजळ आमकला दिसतात कला मग आमगल नच राहील तू त्याला पशु फसतात मनुष्य फसन तर मनुष्याची विज्ञान होत असत ज्यांना वाळवंटांत जोर वार येतात त्यावर त्या वाळूचे लाट श येतात ते उद्दाक्ष दिसतात उदका समुद्र जलाशय दिसतात आणि मृग ताण लागेल मृग त्याच्या मागशी धावतात कले मिळणं ज्याला मनुष्य तशी धावना कला म्हणाली मनुष्यावेल बुद्धी तर लखस म्हणून फक्त त्या बुद्धी सम कोरका तशी उपयोग कर ना जेणे भक्षिली मक्षिका जाणीवेची तशी आमदार बहुतेक 80% लोकांना गेली ते मक्षिकाच खाल्लेलं असतं मी जाणीवेची मग कलकी कळता मग म्हणून
तशी माया कोणी नाही केली, हे आपणच विस्तारले. ऐसे बोलता बुडाली देवाची वार्ता, देव निर्गुण स्वतः सिद्ध, त्यासी मायेशी काय संबंध. ऐसे बोलता विरुद्ध दिसून आले. अरे मायेच आणि देवाल कल्लो ह्यांची नावे संबंध नावे. सकळ काही कर्तव्यता आली मायेच्याची माथा. मायाची सगळे कर्त झाले रे. आम्ही देव देव म्हणून भक्त जे हे करतात ती पूज करतात ती, आणि माय इतकी सगळ्यांनी खरोखर म्हणा तर मी तेव्हा त्याची माती येता मात्यानी तरी हे कलुपयोग देवा नसून नसून उपयोग करत असेल. त्यामुळे उद्धार कोण करता, माय तुमची देव उद्धार करता. एकदम आमक माय शंका त्या श्रोत्याला मनात येतात. कोण अभ्यास करत नाही चांगल्या मनात शंकेत ना जरा या ना ते जशी आम्ही श्रवण भक्ती करत नाही शंका विचारले श्रोत्याने, आणि आपण जाऊन उत्तर एक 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 दिसत. देवे विण नुसती माया कोण नेईल विलया. त्या मायेत कोण विलया भरतले, त्या मायेत आवडतल कोण आवर कोण भरतले. गोरव शेतात नासाडी करतात ती शेताची, तर त्यांना कंट्रोल कोण करचे. कंट्रोल करतल कोणी नाच जाले रे पुऱ्या वाट लागत नव्हे. तशे मायेत जर आम्ही मायेन जर फसली आणि आमक देव सुद्धा ना म्हणून अशी झाले. देव कल्ले करच ना, तो निर्गुण निराकार त्या कले ना माया सगळं करतात. आणि माय काय कले कर ना वरी वैर तस अशी स्वतंत्र ऐसा न घडे की माय ही त्याने स्वतंत्र जेली परमेश्वराकडून. इनफॅक्ट माय ही खरे मारी एक ओढंबर ती एक जाळबारी असते जरा तितका मस्त ती ज्या परमात्मा जी असत ती पुऱ्या त्या मायेत. आता हे म्हणतात मूळ माया, त्या मूळ मायेत एक तिथं अनंत शक्तीची गल. आणि आमका पामर लोकांना आणि देहबुद्धी परब्रह्मांचे पावनची काम परब्रह्मान तिथे दिल्या. हे महत्वाचं मी विसर नाही. त्यांनी ती तांता मी फसली मायेन फसली मायेन फसली म्हणून जायना. माया ही सगुण जागली व माये. मायेन असल्याने माये मितीच जग उत्पन्न झाले. आणि त्या मायेक टाळणं आमचं परब्रह्म मिळू शकत ना. त्यांनी ती वी हॅव टू यूज इट एज अ स्टेपिंग स्टोन. काल पैठ्यान सांगले की ते स्टेपिंग स्टोनचा आम्ही विचार करता. देवे विण नुसती माया कोण देवीला विलया. आम्हा भक्ता सांभाळया कोणीच नाही की. म्हणून माया स्वतंत्र ऐसा न घडे की विचार. मायेस निर्मिता सर्वेश्वर तो एकची आहे श्रीराम. तरी तो कैसा आहे ईश्वर, मायेचा कैसा विचार. तरी हे आता सविस्तर बोलिले पाहिजे. अथांग खरी तरी टिकावर भाव ऐकया मन आता कथानुसार सावध ऐका. शंकेचा भाव जगळाले अनुभव ते एक म्हणती देवे केली माया म्हणून हे देवास इच्छा नसली तरी हे माया असायची. देवाच इच्छा नाही माय आई फक्त परब्रह्मशील नाही देव मात्र शिल. ही माय खंच्या नाही दिली. एक म्हणून माया झालीच नाही जायची. जशी मृगजळ त्यावर मळवारी मृगजळ ते उद्दान नाशील उद्धार केले. हा प्रश्न जर विचार त्या कल जाता अज्ञान. आमच्या आम्ही ज्ञान देतात किंवा आम्ही विज्ञान तंत्र शिकतात
किंवा आमकां कोणें शिकोवन दितली आसता आनी कशी घडता ताचे खातीर आमी शिकच्या तयार आसता. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षिते ज्ञान ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. तशी उपदेक्षन्ति ते ज्ञान, ते आमकां ज्ञान दितात केन्ना विद्या विनयेन शोभते. आमी नम्र जावन हात जोडून तांकां सेवा करून तांकां प्रश्न विचारतात की गुरुवर्य आमकां हे समजून सांगा. मस्त शंकेन आमी जावच्या लागले हे खरें सांगलें आपल्याला कळना ते सांग एक म्हणती प्रत्यक्ष दिसते अयेसी नाही म्हणता तैसे दया हे अनादि असे ईश्वराची श्रीराम ती सास असे तरी हे ज्ञाने कैसी निरसे सारीचीच दिसे परी हे श्रीराम. दयावरी दिसता मराठी नाम म्हणतात. हे ज्ञान जर की जे दिसत दिसनाची जातवय दिसनाची जातवय मगेरी जी पृथ्वी दिसतच ती अचानक ज्ञान जर की हे दिसना म्हणून जातवय तशी जायना. पण ज्ञान हे मनुष्याकल जाता हे फट्यस हे कळता हे वच्चस हे कळता. हे आत्ता अशी जशी बळग आयल्या त्या आभाळान ते आज आयले फाय वतात आत्ता आयले आत्ता वतात वार आयले की आत्ताची ढग कोणी असना तशी ते खल म्हणतात ती ताका अनिश्चित ताकले आगा पिछन असले मायेन थांबूच सगळं झालं. आमगेल इवन आमगेल जगच्या आम्ही म्हणतात हाव हाव म्हणून आमगेल कल्ल ताब असं ह्या मायेचेर इवय मायाच्या आमगेल देह ही माय अस तरी आमगेल कसलो ताब आस की ताचेरी आमी खंय जन्मायूंचे आमगेल हातान आमी खंय मरचे आमगेल हातान खंयचे आमगेल पेरंट्स असचे आमगेल हातान आमकां खंयचे रोग जातले आमकां कितले आरोग्य आसतले ते आमगेल हातान आमकां कल खावचे मेळटा ते आमगेल हातान. बरोबर. एक ते वक्त म्हणून पिक्चर आशिल्लें त्या वक्त पिक्चरांत तो व्हड इंडस्ट्रियलिस्ट श्रीमंत ही विचार येता तो म्हणटा आज अशी फाय आसना मस्त म्हणटा आनी सगळीं ताका हासतात ते बघतले तो म्हणटा वक्त कशी येता म्हूण सांगू जायना म्हूण. आणि एक भूकंप जावन शील ना जाता आणि कितले हाल भूका लागतात सेपरेट जाता ती हे जाता ती आणि कडेन एक्सिडेंट हे असले पिक्चरांचं फक्त आमी मर्म पळोवंक परमेश्वराला हातान सगळं असतं की नाही. एकेकान कितले भयंकर जातात जरा तितका मी वर्ष कोण घेतलेली तिच्या करता तितका परमेश्वरच्या पेटयल्या तर आमच्यातले अज्ञानी एक बोटी करून दिवन नवा संवत्सर आता गुढीपाडव्या संवत्सर बदलता आता बोटी करून दिवन त्या बोटीन बसून ते आमकां परब्रह्माचे हाण सोडता. हे काबडी तिका पॉझिटिव्ह थिंकिंग करता न्हय आमी साधक असले आमी पॉझिटिव्ह थिंकिंग करता. अरे ही माय कली ही जादू अशी तशी अशी विचार करूच ना. एक म्हणती साच असे तरी हे ज्ञाने कैसी निरसे साच्या सारिकीच दिसे परी हे मिथ्या मिथ्यामुळे नाशिवंत तिवे नाश जावचे. पण जोपर्यंत आस तोपर्यंत आम्ही त्याचा फायदा घेऊन का नाही आमगेल देह हवे नाशिवंत अस पण जोपर्यंत सुदृढ अस आम्ही त्याचा फायदा घेऊन आम्ही हे अवाढव्य या अवकाशातील पृथ्वी हा तर बिंदू या बिंदूचा बिंदू मानव परी अजबची त्याचा मेंदू या मेंदूने घाली गवसणी अखंड ब्रह्मांड कौतुक करण्या पुरवून देते अवघी ममकार. खरे कौतुक दिसता मनुष्याकल मेंदूचे त्यान जर अनबिल केल्यार चंद्राला थेवत घेतात धाग तितले हॉड मेंदू असं मेंदूतले सूक्ष्म तत्व तितले असं. साच असे तरी हे ज्ञाने
साधन कासया करावे, भक्ती साधे माया त्याग कारण. ती साधन चांगलं आहे देवाने त्याग करी म्हणून जरा माय जर मिथ्याच असं ती वच्चीच ना आम्ही कले करो न करो ती वच्चीच त्यावेळी मी साधन कले करत जाल्यारी मायेच जर वर्ष कोण घेऊन जाल्यारी ती वक्त भाई ती आमगेल ना हें कोण होता आमगेल नाश कोण होता आमगेल वाट लावून होता तशी आमका आमगेल वाट लावच्या ती नाही सम वापरणी जाल्यारी आम्ही अक्षर पडतात नरकन पडतात आमगेल मन हुस्स जाऊन जाऊन पडणं हा मरतन जीव कले उलटना म्हणून बाकीच म्हणतात आणि तो दोन जीत असता तो काय त्याच म्हणत असता यो कसं बॅग राहिलं आयुष्याचं मग कशी म्हणतात तशी जाऊ नये म्हण का तिला भक्ती साधन बोलिले देवे माया त्यागा कारणे श्रीराम एक म्हणती चार दिसत आहे म्हणाली साधन औषध ही घेई जेते परी ते दृश्य मिथ्या श्रीराम. आता अंग त्यांनी सांगण्या की माय ही स्टेपिंग स्टोनचा यूज कर का पंचे हजो आम्ही अज्ञान लोक असती पण आमक एकदम परब्रह्माला त्या पाहुणच्या जायना एकदम वचू जायना आता तिथले 4 माळ्यांच्या अंदर बिल्डिंग एकदम 13 माळ्यावर वचू जातोय ताका लिफ्ट जाईल त्या हगूर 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 एक माळी चोन वयर वता वयर वचना पण अगदी वयरी थंय लिफ्ट ना थंय आमका चोण वचका गच्चीर जाल्यार आमका गच्चीरचा लिफ्ट ना आमगेले एक माळी कुणी चोडका तशी आत्मनिवेदन करून आमका एक माळी चोडोवच्याक जो बाग येलो घडता तो आमगे श्रीराम आमगे सद्गुरू ते परब्रह्म ते आमकां हात धरून भितर ताण घेता त्यावळ आमकां तातूंत एक रूप जावच्या जाता आणि मायेचो तगाग सुट्टा माय जावं का स्टेपिंग स्टोन जाल्यार आम चप्पल जाय चप्पल नासतना तुम्ही सांगता मंडळी आम्ही खाली पायान धांवताली तालमुखी वाडीन इतलो हड्ड जात म्हणसरी धांवता वताली येताली कसले जायनाशिल्ले बा आत्ता वचू लागल्यार पायाक कांटे तो पिनवार फात्तर टाकता ती अक्षरशः म्हळ्यार थोड चमकून वची म्हणटरी हरहरा जाता तशी नमुन्याचे मायेचे आमकां त्रास जावचे शकता कळ्ळें. आता अंतराळ यान असं एक तरी एकेकची आता परब्रह्माच्या पावचेच पा तर आमगेल पहिले देहबुद्धी वचका देहबुद्धी म्हळ्यार हांव देहाची फक्त हें वचका तरी मागीर हांव कोण तरी ओके हांव जीव जीव बुद्धीन जावन आमी हाजेर येवका खंय शिवबुद्धीन तेवका कड्डेरी गुरुभावान तेमका गुरुभाव म्हळ्यार परब्रह्म ते कोण दिता सद्गुरू आमकां सांगतात कशी वचचें म्हणून आनी ताजे प्रक्रिया असता ते एक वेळार एक अहंता आमगेर गळून पडटा जशी हे आसता न्ही एस्ट्रोनॉट्स स्पेस हातून स्पेस क्राफ्ट भेटता ते पयले सुट्टना इतलो व्हड आसता कितले टनाचे ते म्हळ्यार ताका तितले आवश्यक आसता तितले फोर्स आसता जाल्यार तितले उंच येवंका तशी जर ते जेन्ना वयर पावता ते अशी हें केलेलें आसता फ्रॅक्शन ऑफ अ सेकंड जरी चुकल न्ही ते सगळे यानाचो स्फोट जाता आनी पुरे चुकट वता श्रम तशी आमगेले सद्गुरू आमकां घडयतात आमी बी घडलो तुमी बी घडाना म्हणटात संत तुकाराम आमी घडली तुमी घडात पहिले लोखंड जाया की एक स्टेप बाय स्टेप तर ते जे असं ते एक ताजे बाल घडत पडता आणि कडेर ऍक्च्युअली स्पेस जातना कितले सान असता ते स्पेस क्राफ्ट सान असतात बरोबर आणि ताका जास्ती वजन ना हे वजन पुरे गळ पडले तशी मीपणाची वजन एक गण पडतच एक भाव सुट्टची हांव देह नाही पण हांव जीव वे ते सुटले तू नुसते जीव नाही तरी तू कलस शिवम भूत्वा शिवम यजेत शिव जावन तू शिवागर पूज करी तरी मन शुद्ध करचें म्हळ्यार कशें करचें तें कळका लागता आमकां बरोबर तें कशें कळटा कसली करका लागता ताचे खातीर सद्गुरू घालून तूं आमकां पयलीं तरी विश्वास आसता गुरूंचेर विश्वास आसता विश्वास कशी व्हरता विश्वास दवरल्यार आत्मज्ञानाचेर ते येता
गुरुचे विश्वास दवरल्यार मात्र आमकां आत्मज्ञान जावंचें शकता. जाल्यार म्हळ्यार ही इज द ओनली वन हू विल टेक अस इनसायड. जायनाची तांणी भितर घेतली आमकां एडमिशनां मेळना. आमकां कसलो अनुभव येना. वाट काण परत परत आमी जन्म मृत्यू फेरान शिरकत. संपूर्ण विश्वास गोष्ट खातीर तांणी कलकल भरले. ताचे प्रत्येक वाक्य आमी चिंतन मनन आणि ताचे आचरण निर्विद्य आसत. त्या वेळार आमकां वैराग येता. तांची खंयची सार खंयची असार स्वामीजीच्यानी आमी ते सेवेक वचून राखताली. कारण ते सांगतात सांजेच थोडो वेळ मेळ्ळ्यार तुम्ही बसात हांगा आणि नुसते ऑब्जर्व करा ती कशी पंचमहाभूत कशी हे करतात ती पक्षी कशी विकतात ती तांतून सार खंयचे तांतून असार पळयला ती तांतून ते गोमटार येता ते चैतन्य खंयच्यान येता आणि ते कल जाता आणि ते चैतन्य परब्रह्मांत असता ते आमकां दिसता. जाल्यार आमगे नजरेंत असता पयलीं. आमगे नजर जितली स्वच्छ जायत वता तितलें आमकां आनी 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 गोमटाय दिसता लागता. ही नजर कशी स्वच्छ करची आमी तर सतत नामस्मरण कडेन संपूर्ण वैराग्य ताच्यान येता. नंतर ताचे खातीर अनावश्यक गोष्टींचो आमी त्याग करपाक लागता. हे इच्छा आणि गरज हातून भेद आमकां कळपाक लागता. गरज आसा तेंच फक्त करता नुसते इच्छाच म्हूण ताचे मागची धांव न्हय. आणि आसतान समाधान मानून आमी इतली गोमटी सृष्टी दिल्या ताजो आनंद घेवता. आणि आनंद घेतना देवा हे इतले गोमट आस तरीके हे जरी नाशिवंत आसून तरीके हे मायेक सुंदर रूप आसा गोमटे रूप आसा ते पळयल की म्हाका तुगल उडा जाता. तांगे दोळ्यान तूं त्या मायेचे कोण मले मायेन पळयत की तागल दोळ्यान तूं म्हाका तुगल वात्सल्य दिसून येता. कोणें उलोवच्या लागले मनुश्यान तूं की तांतूय गुरू बसला आमगेलो म्हणना पडे त्या गुरुवाणी जी आसा ती तागल मुखांत आमकां मेळटा आणि ताजे आमकां मस्त बोध जाता. तेमी कोणाकय तुच्छ लेखची ना प्रत्येकान शिकचे सारकें अशें करून समाधान मानून राखचें. आणि वायट संगती टाळका. तसले वेळार गॉसिपिंग करची ना. दोन मनुष्य असतात ती तिसरे मनुष्य कोण एबसेंट आस की तांगेल चुगली करता बसची ना. ताका गॉसिपिंग जाल्यार आनी हा म्हणलें तशीच वागता म्हूण आग्रह अशी ना. आमी सल्लो दिवचो करचें न करचें शेवटी तांगल्या स्वभावाचेर अवलंबून. तांतूं वायट लेखची ना आनी खंयच्यान तूं वायट लेखची ना. फक्त बरेंच पळोवचें. वायटा दिकाने दुर्लक्ष करचें. दुर्लक्ष करचें. इत्या म्हळ्यार आमगेल्यांतूय वायट गुण आसती आमगेल्यांतूय बरे गुण आसती. तर बरें आशिल्लें आमी वांटचें आणि दुसऱ्याला बरें आसा ते हगूर हगूर अशी टिपच्या शिकता. आमगेलें मन म्हळ्यार ब्लॉटिंग पेपर्स आसता. आमी रस्त्यार वतना आमकां इतले कार्स वता ती कितले लोक फिरता ती कितके पण आमगेले फ्रेंड्स सुद्दां आसता ती. पण जर आमी लक्ष दिवन पळय न्ही जाल्यार ते पास जावन वचून तरके आमकां कळना. तर ती मागीर म्हणटात अरे तुका कळ सोंपय गो तूं म्हाका गुरू तुझ्या दाखय न्ही म्हाका हांव हांसली तूं हांसनीची. हांव मगल खंयची विचारान तशिल्ली म्हळ्यार हांव मुद्दाम म्हण कर न्ही. हे कलमीत जाता की जे आमी मन लक्ष दितकी त्यांची रजिस्टर जाता त्यांची लक्षांत राखता. आणि जे लक्षांत राखता त्यांच्या आमगेल्या लक्षापर्यंत आमकां पावोवचें शकता. आनी लक्षांत दवरचें आसल्यार पयलें लक्ष दिवन आयकूंक कळप. लक्ष दिवन आयकल्यार लक्षांत राखता. कडेन तांचे चरवीत चरवण करून आमी खंय आसा थंय पावता ती वय की न्ही. तर एकट्यान सांगल्या की पंच करता म्हळ्यार सत्संग कथा श्रवण भक्ती मनन सार असार नित्य अनित्य हाजे विवेक करता. आणि काउंट युअर ब्लेसिंग्स. आमगेले कलकल ब्लेसिंग्स आसत पळय ते पुरे आमी काउंट करतात. मस्त पण तांकां यो देवा देवान कल दिली आमी पुरण करतात. तांचलें हें आसा हांचलें तें आसा आमचलें नाम म्हूण. अरे जाल्यार आमचलें आसता तांचलें नाम. आतां कोणाले ती घरां 4-4 बेडरूम 5-5 बेडरूमाची घर आसा व्हडलें घर आसा आणि आमकां मात्र 2.5 खंय. अरे एकच रूम आसता आमगेले एक रूम आसता टॉयलेट बाथरूम भायर वचता. आमगेले तशी ना न्हय घार स्वतंत्र तरी आसत.
त्यांनी आज सतत समाधान मानचे आणि युक्ताहार विहार प्रत्येकांतून मीडियम मीडियम पळोवंक आमी केन्नाय तरी मात्र आमगेले वांचस तर हे जे आसा तशी जर केले काउंटर ब्लेसिंग जाणी तर एक आत्मज्ञान हे आसणे आत्मज्ञान जायना एकदम जाल्यार जो आत्मीक समाधान मेळटा हे कलेचेर अवलंबून आसा भितरल्या मनान बरें दिसता हे कल्ल तुका शांत बसता म्हण दिसता पोट भरलेलं आसा तृप्त आसा कल बाप आपेक पितरशे कितले दिवसा उपास की कल की पाप तिगले म्हण म्हळ्यार कोणें पाप म्हळें म्हणून आमी पाप जायना ती आमी कले मात मारनी पापी जावच्या कळ्ळें न्हय किंवा कोणाकय दुखय न्ही आमी आमगे तृप्तींत आसत कोणाक ते कले दिसो आमी नीड नॉट फायट असो कोणाल्या झगडका म्हूण दिसना कोणाल्या आर्ग्यू करका म्हूण दिसना कळ्ळें न्हय वैरिणी भजन भक्ती करका म्हूण दिसता नामस्मरण करका म्हूण दिसता अनुसंधान कशा दवरता ती प्रति एकल्यान तुलसी इस संसार में सबसे मिलिए धाय ना जाने किस रूप में नारायण मिल जाए कोणे तांतूलच नारायण आसतलो अशें जावच्या शकता न्ही आनी आमगेलें काम जावच्या शकता जाल्यार हें आपसूक जावता आपसूक म्हळ्यार उदकाक ओडून ताणून केल्ल्या कल्ले मेळना सांगता की माया मिथ्या म्हणता केली हे वार्ता नाही ऐकली मिथ्या म्हणताच लागली समागमी ते सांगता की एक म्हणती मिथ्या दिसते भये अज्ञान सन्निपाते म्हळ्यार तापई मनुष्याक जशी कलकल नाशिल्ली दिसता मध्य म्हाका बरें नाशिल्लें एकाच दोन दोन दिसताले म्हाका कळ्ळें त्या वेळी एक खंय आशिल्लें एक दोन धांपलो की बरोबर एक अशें दिसतालें आनी जे दुसरें दिसतालें अगदी खर दिसतालें पण हात लावच्या गेल्यार आसा नाशिल्लें तें आसा नाशिल्लें तशी ही माया आमी ती पकडू गेल्या आनी पकडीन त्या नाम गेल्या तशी आमगेले कसले मनांतले भाव आसता ताप आयिल्ल्या कशी हें दिसता न्ही भंय दिसता यो थंय कोणकी बसला थंय भूत बसल्या हें बसल्या अशी जे जाता ती वय माया तरी ते दृश्य तुम्ही ते दिसू नये म्हणून साधन करा ती जाल्यार ते खात्री दवरा ती विश्वास दवरा समर्थांचेर की तांणी सांगल्या हे दृश्य नित्यच अनंत साधने बोलली नानामते भांबावली तरी मिळाली तितली आम्ही साधन केली तरी ही माय आमकां सोडनाची म्हणून दिसता मिथ्या बोले लोकवाणी मिथ्या वेदशास्त्री पुराण सगळीकडे मायेक मिथ्या म्हणून सांगल्या ताजे नेमके मिनींग म्हाका तरी कळना अशें तो श्रोत म्हणटा मिथ्या म्हळ्यार कळ्ळें नेमकें दिसता सगळें हाका फील जाता सगळें जाता एक पण खुशी जाता एक पण भंय दिसता तिच्यान हें आमकां सतयता मिथ्या नाना निरुपणी बोली माय माया ना शी इज व्हेरी मच देर आणि आमकां मिथ्या म्हणचे भितर फाटीका लागता जशी नारदाक एक पण गर्व जाला की माय ही मिथ्या आसा म्हणून कळ्ळें हांव मायेक जिंकलें जाय द म्हणा ताणें वासुदेवाक सांगलें श्री कृष्णा हांव पळय मायेक साधनेन जिंकलें तुगल कृपा तांतू आनी तांतू जेणे मक्षिका बक्षिली जाणीवेची तशी नारदाक इतकन जाल्लें कोणाकय गर्व जावचें शकता आनी नारद तरी परम भक्त आशिल्लो पण तागल बर जावंका ताका तशी जावं नये म्हूण दिसता न्हय कृष्णाक ताणें सांगलें पळय हांव तुका ज्ञान कोण दिता जाल्यार तुजें के न्हांवण्या म्हगेलें काम आसतलें की उलोवचें आसा तूं भोव दणुला थंय म्हाका थंय सरोवर आसा पळय ताणें न्हांवच्या वचूं लेलोची कल्ल जाल की ताका पांय निसून पडलेलो वर जालो तो आनी खोल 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 वचुलो जाल्यार मर न्ही थंय वचुलो आनी थंय तर की हें जालेलें तें म्हळ्यार एक राय मेल्लेलो थंय एक नगरी आशिल्ली त्या नगरीन फसलो त्या नगरींत वचुलो पळयलें एक राय मेल्लेलो आनी मेल्यार ते हत्ती घाल सोंडाळेन तूं एक हें दितात ते हार ते हस्ती वचून कोणाक गळ्यान घाल की ताका राय करतात
अशी थंची पद्धत अशी म्हणून हागल गळ्यात हार घालतात आणि हा राय जाऊन बसता. राय झालं तगल राणी आयली तगल चेड बजली हे सगळं झालंय. हा आणि कड्डेरी कड्डेरी पल्ले ना शेवटी हवे म्हळ्यारी हगले राज्य गेले म्हूण दिसता. तर हो मोर पडत पळय मेल्लेले हाका होर न्हू जिंदा तगल कलकी बायल गेली राणी मेल्ली. राणी मेल्यारी थंय थंची पद्धत अशी असते त्या बामणान सती वचका. तर ताक होर न्हू उज्याचेर बसयली ताक उजलाक चालल ओ हो कोण वतरू न्हू नारायणा नारायणा कोण वदरल पळयले भायर पावल तो पळयले नारायण थंय हसतो रबला विष्णू कृष्ण भगवान आणि ताणें सांगलें कल जाल नारदा कल जाल भिल्ला कल्या कशी अयो बा हांव लेकीन हांव मायेक जिंकल म्हणून जाल्यार मायेन म्हाका अशी विळख घालो की तुगल मदती शिवाय तुगल नामस्मरणाने हांव हुटायलो वानसे वानसे म्हाका तशी मिथ्या म्हणताच लागली समागमे जयाचे अंतरी ज्ञान नाही ओळखले सज्जन तयास माया मिथ्या भान सत्तेची वाटी. जेणे जैसा निश्चय केला तयासी तैसा फळला पाहे तोच दिसे बिंबला तैसी माया. हांगा ज्या मनशाल मनात जो दृढ भाव असते ताजोच परिणाम ताचेर घडता. जसे उंटाक दोन उंटांतले एक उंटाक ते उंटा लहान माहुताने झाडा कशी बांदचे ऍक्शन केले बांधणीशीर तर तागर मनात दृढ भाव कम झालो की लहान म्हाका बांधल्या तर तो केन्ना उठावचे शकना. ताणें उपराटी वचून ऍक्शन केले शिवाय की ताका सोडयलें म्हणून उठावचे शकना. तशी जेणे जैसा निश्चय केला तयासी तैसाची पळला पाहे तोच दिसे बिंबला तैसी माया. ही सगळी माया माया असं एक म्हणती माया कैची आहे ती सर्व ब्रह्मची थिजल्या विखुरल्या घटाची ऐक्यता न होणे. खूप पातळ असो घट्टी असो फ्रीजान दवरल्यार घट्टी जाता भायर काळ्या पातळ जाता आणि गॅसार दवरल्यार आनी पातळ जाता. थिजले आणि निगुरले हे स्वरूपी नाही बोलिले साहित्य भंगले येणे बोले म्हणती एक. तेकल सांगता ती पण म्हणतात माय मुळीच ना पातळ तूप पातळ असो घट्टी असो तुपाच एकपणान फरक पडना जाल्यारी हांगा त्याचा रूपान दिसले कले मूळ ब्रह्मस्वरूप किंवा करगुंचे घट्टी जावचे ही भास ब्रह्मस्वरूपाक लागू पडना. कित्याक तरी ब्रह्मस्वरूप अविचल असत आणि कसलोय फरक पडना खंयच्याय दृष्टीने. मागीर कशी तरी परत ते मायेचे हे येताच. एक म्हणती माया करची आहे ते सर्व ब्रह्मची थिजल्या विघुरल्या गुटाची ऐक्यता नमुळे थिजले आणि विघुरले हे स्वरूपी नाही बोलिले साहित्य भंगले येणे बोले एक. एक म्हणती सर्व ब्रह्म न कळे जयास वर्म तयाचे अंतरीचा भ्रम केलाच नाही. तू एकच एक उदाहरण तुम्ही सांगतो सगळं जे असं निश्चय तुमचे फील जावचे हे अंगल नजरेचेर असतात. अंगल नजर आम्ही देहबुद्धीन तशी तावळी देहबुद्धीन पडलेल्या दिसता आणि परब्रह्म आमकां फीलच जायना कले जायना जाल्यार हगूर हगूर जशी नजर बदलत वता तशी हगूर हगूर आमकां कळचा लागता की माया ही ना खरें म्हळ्यार आणि आत्मज्ञानी मनुष्य आत्मज्ञान ज्या मनुष्या जाता तो म्हण आत्मज्ञान जालें जाल्यार ताका हे खेळ अशे दिसतात. हे जागृतीतले एक खेळ चल्ल्या ती तो व्यवहार करता तो सगळं करता तो एक वेळी कपता तो डान्स करता तो एन्जॉय करता तो खेळ करता जाल्यार खंयच्यान तूं तो शिरकना ते मायेन शिरकना मायेन तूच राखता मायेन तूच वाडता. ताका देह मायेचो ताजे शिवाय ताका सूट वाटना तरी तेय
कागल मनात तशी केन्ना येना हे खरें न्हू. हे पट्टी तांपत आसता जशी स्वप्नात सगळं करतात, पण तो साक्षी भावान तें पळयता आनी तो जाणतच जाता, स्वता जाणतच जाता. आवडी ताका फक्त परब्रह्म दिसता, हे फक्त वयल्यान आईल जशी सायशी मांडटा न्ही तशी, किंवा ढग येता ती आकाशांत तशी, आत्ता सती आत्ता ना ती तशी. बट ही एन्जॉयज कितले गमटे सण. तर आमी आज हांगा राबया. सॉरी म्हाका आज आवाज सम नाशिल्लो, तेणी तुमकां त्रास जालेलो आसता म्हणून सॉरी, क्षम करा ती. आता कसले हाका समर्थांक खरेंच कणव येता. एक तर अज्ञानी, एक मस्त ज्ञानी जाल्यार जेणे भक्षिली मक्षिका जाणीवेची तसले जाण. पडत मूर्ख जावचे ना. आणि जेन्ना नजर साफ जाता अबूर जायत होता तावळ आमकां जशी धूळ ते दिसता न्ही, धूक मुखार मस्त धूक आसल्यार इद्रावल बिल्डिंग सुद्दां दिसना, धूक कमी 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 जाता त्या वेळी सगळें दिसच्या लागता, कळ्ळें, क्लियर जाता. तशें ते धूक दोळ्याचेर परिणाम करता. आमच्या दोळ्यांत जर तले हे आसत प्रॉब्लेम आसत तरी आमकां समज दिसना, एकाचेच दिसता. तरी पयलीं आमकां नजर हे नुसते दृष्टी जाल्यार नजर ही मनाची आसता. मनाची नजर बदलच्याक सद्गुरू शिवाय तारण अब्रह्म आमच्या खातीर आयला. त्यामुळे शेवटी आमी येवन पावता त्या निर्णयाची की आमच्या मनाची नजर बदलता जाल्यार आमी सद्गुरूंक शरण वचता. आणि त्या खातीर आमगे कणव येवन आमी तांकां शरण वचून कितले गुरचे आसत. एक सम खांबता शिंकता, थंडिलेलो ताप आयला, न्हांवच्या जायना, अक्षरशः म्हळ्यार लोळ बळ जालेले मनुष्य ताका जर शरण वचून तांगेल कृपा हाज्यान तांगेल मनाची नजर बदलता आणि एक क्षणान तांकां ज्ञान जावचें शकता. हे कशें दुर्गुण घालूनचे हे करून घेतात, स्वच्छ करतात, तांकां धुवन बिवन पक्कोन धुवन स्वच्छ करतात. चारडा केलेले वयर चारडा कसलें कळना आणि वयर आनी आमचे खातीर प्रार्थना करतात. कशें प्रार्थना करतात, कल्याण करी राम राया कल्याण करी, जनहित शिवाजी जनहित शिवाजी जनहित शिवाजी, कल्याण करी राम राया. हे सूक्ष्म आशंका निरूपण हे सगळं असं ते अगदी क्लियर जावंक आमचे डाऊट समळ खातीर आसा. नजर कशी बदलची जाल्यार बदलचे पहिले कश कश नमुन्याची नजर असता, ती वायट नजर खंय खंय तान खोट आसता. शिक्ष खातीर सूक्ष्म आशंका निरूपण असो हे सगळे ताजे आयचे जे विवेचन असो कोणाक शिकल हे बा दिसत जाल्यार तें महत्वाचें आसा. म्हळ्यार आमी चूक खंयचे खंय नमुन्यात करूं शकता हें कळटा म्हण खातीर महत्वाचें आसा. हे विवेचन पुष्प आज आमी समर्थांच्या चरणांचे श्रीरामा चरणांचे करूया आणि म्हणूया, नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः, अवस्था शाम्भवीनेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्ति.